अरे कैसे अकेला अकेला खात हो यार? अबे आँखी दिखथे नहीं बे, कहाँ अकेला अकेला खात हन, दू झन तो खात हन। अरे दू झन नहीं रे, तीन झन। हमने चौथा आ जाओ का? हाँ, हाँ, बैठ। अरे कहाँ जुगाड़ है जी? वहाँ मेर ले भारी टोरे, कोहम मार मार के। अउ तोर वैलेंटाइन डे भारी चर्चा चलत हे। का बताऊं भाई, वैलेंटाइन डे चक्कर है यार। मैं कोठी के धान ला नहीं, हेर के बेच देंव। तो 750 रुपया खोई। अच्छा, अच्छा। अउ टूरी बर बड़े जन गिफ्ट लेगे हंव। हाँ, परेतिन बर। हाँ। अब कहूँ मोर ददा जान पाही ना, धान ला बेच के दे हे कहिके, हाँ। तो मोर लंगट के मारही कुदा कुदा के। अरे, दद्दू फोन आत वाले कहाँ है? हाँ दद्दू, कहाँ है आज? हगडे मनात हंव यार। हाँ, हगडे? हाँ। तो ते कहाँ है? तरिया पार में। अबे तो तरिया पार में कार बैठे रे, सेप्टिक नहीं बना है। अबे गले मिला हगडे मनात हंव। अच्छा, अच्छा, गला मिले वाला डे में वो हगडे तरिया पार गे हे कहत रहे। ता। ले चला नदिया डान बैठे हन आबे। हाँ ले आत हंव। चल रखत। हाँ, हाँ। अउ ते बिहार गे रहे ते कखन जल्दी आ गे? अरे का दुख ला बता भाई। वो टूरी चक्कर में का रोज डे हरे, आज चॉकलेट डे हरे, आज टेडी डे का है। अब किथे आज चॉकलेट नहीं दे, टेडी नहीं दे हस। मैं कहेंव रोज देथंव। कहाँ देथस किथे? मैं कहेंव हाँ, व्हाट्सएप में भेजथंव। ना रे। का? वैलेंटाइन डे भेज देंव व्हाट्सएप में। अच्छा। ओ। अब वो किथे आज प्रॉमिस डे रे, प्रॉमिस कर। अब मैं कर परे प्रॉमिस भाई। अब जानथस तो मैं कोई प्रॉमिस ला तोड़ंव नहीं कोकरो। वो किथे प्रॉमिस करे हस। अब मैं जैसने कहूँ तैसने करबे किथे। हाँ। मैं कहूँ हाँ। तो किथे तुरंते चा, बिहार से छत्तीसगढ़ तुरंते चा ऐसे किहिस। तुरंत? अरे तुरंत रे भाई। हाँ। वाह, हेलीकॉप्टर में उड़ात आए होबे तहन। अरे हेलीकॉप्टर में कहाँ, ट्रेन में आ रे भाई, ट्रेन में आ। हाँ। अच्छा। आया। अब दूसरा दिन फोन करथे, आ मिलना है तोर संग। मैं कहूँ हाँ, आत हंव, आत हंव। जात जात 2 मिनट का लेट हो गे भाई, दूसरा टूरा संग गाड़ी में चढ़ के भाग गे भाई। दूसरा टूरा संग? अरे हाँ यार। ओ मन उसने करथे यार। करथे। जी? हाँ, दुख ला बता भाई। अरे इसने पिछले साल के बात हरे। चॉकलेट डे, चॉकलेट डे किथे? हाँ, हाँ, हाँ। चॉकलेट नहीं दे, चॉकलेट नहीं दे, कहा? हाँ, हाँ। फोन लगा के। मैं गया भाई, रात कुन चॉकलेट दे बर। हाँ, हाँ। फोन लगाएंव तो नहीं लगिस। हाँ, हाँ। रात कन चॉकलेट ला दुआरी में कुढ़ो के आ गया। तो ते दुआरी में कार कुढ़ो होबे भैया? अरे नहीं लगिस फोन तो कैसे करतेंव? दुआरी में कुढ़ो के आ गया। हाँ, हाँ। अब बिंचा कन पूछथंव, खाए चॉकलेट ऐसे कहिके। कहाँ दे चॉकलेट ऐसे? हाँ। कन तो छोड़, रात कन तो छोड़ के आए रहेंव ऐसे कहिके। हाँ, हाँ। अच्छा, तो मोर दाई पोगरात रहिस तेने हरे का कहना? हाँ। अच्छा, तोर भरोसा मुही खाली ऐसे कहिके। हाँ। अउ रोज एक दिन तो अलकरहा हो गे रहिस। हाँ, हाँ। सुन, सुन, बतात हंव। अब गया भाई ऐसे। हाँ। अब फूल देहूँ कहिके। हाँ, हाँ। हाँ, फूल देहूँ कहिके। गया भाई ऐसे मस्त। दरवाजा खटर खटर खटखटाए हंव। हाँ, हाँ, हाँ। अब भाई छुनुर छुनुर पैरी बजिस हे। अक्सर आत हे, आत हे, ऐसे कि फट ले देहूँ कहिके। हाँ, हाँ। दरवाजा खुलिस भाई। ऐसे। हाँ, हाँ। भाई मैं दरवाजा खुलिस, फट ले ऐसे निकाले भाई। हाँ, हाँ, हाँ। ऐसे। देखो तो आंटी निकल के रहा है भाई। ऐसे का? लेकिन वो ऐसे कर रहे हैं। हाँ, हाँ। आंटी फूल ले लो ना, फूल। आंटी फूल 2 रुपए का है, गुलाब का फूल। बस मार्केट में यही चल रहा है, बस एक ही बचा है आंटी, ले लो ना फूल, 2 रुपए का, आपके लिए 75 पैसे में लगा दूंगा ऐसे। हाँ। भाई आंटी गुस्सा हुई से। हट रोगहा, बेलना मारनी थी किसी, फट ले दरवाजा लगा दिस भाई। चल भागे हमें। कहत दिल सुकून मिलिस भाई। एकदम बच गे रे भाई, आज के दिन से भाई, बच गए। रोज डे नी मनाओ ऐसे कि भाई, चल नहीं। भाग्या भाई। अरे इसने वजह तेरे भागे भाई, अब्बड़ मारती तले कुदा कुदा के। तेकर सेती भाई मैं है ना, वो रोज डे, वैलेंटाइन डे नहीं मनाओं मैं। अब का मनाथंव पता है? फादर डे अउ मदर डे मनाथंव। कैसे का? बढ़िया करथस भैया। मैं भी मनाहूँ यार। तू मनाबे अउ तू मनाबे। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। अउ नी ला यार, चना उना अतके कन में बढ़ा दे। हाँ, अउ मोर एक घाव बात ला भुला गे रहेंव भाई, तुमन ला बताए बर। का बात है? अइसने का वो टूरी मोला फोन लगाइस। अच्छा गेंव मैं ह गाँव डहन, हाँ, हाँ। भैंसी चरात रहेंव तेन ला छोड़ के, वो टूरी बोले तिहा का। ओकर बाद उहाँ लाएंव। अब भैंसी में खोजथंव, हाँ, हाँ। तो मन इही नदिया के ओ पार गे रहय भाई। ओ पार? हाँ। हाँ, हाँ। ओकर बाद ना मोर ददा भारी कुदाइस हे। का भैंसी रे? नहीं बे मोला। अरे पहली यार। बताए करने यार। तो मोला तुमन बोलन नहीं देथो, तू ही मन अघुल बोलत हो, तो मैं कैसे बताऊं? अरे यार। अरे यार। पहले बताना चाहिए ना यार। नहीं भाई, अउ टूरी मन के चक्कर में ना बहुत खर्चा करे ल पड़थे, जानत हस तहूँ। हाँ। हाँ भाई, सही बात है। अउ हमर झोलटू भाई देखे? हाँ, हाँ, हाँ। आजकल वो साले चड्डी भोला पहिर के तरिया पार में घूमत रहिथे। हाँ। देखा सेती ना, हाँ। ते अउ ते। मदर डे अउ फादर डे मनाबे। हाँ। अउ तहू मन संगवारी हो, तहू मन मदर डे, फादर डे मनाओ। हाँ संगवारी हो, तहू मन ह मातृ दिवस अउ पितृ दिवस जरूर मनाओ संगवारी हो। राम राम गा संगवारी मन ला। आप मन ला हमर वीडियो कइसे लगिस? अगर अच्छा लगिस होही अउ चैनल में नया हो तो सब्सक्राइब जरूर कर दो। हाँ, अउ लाइक घलो कर दो। हाँ, अउ कमेंट करके जरूर बताओ। हाँ, अउ हमर गांव में चना अउ राहेर बहुत फरे हे। एला खाए बर तुमन जरूर जरूर आओ। आहू। अउ हमर गांव के स्टेप डैम बहुत भरे हे, नहाए बर जरूर आहू।